देचन आर देखुछ मुई जाऊ छे हमर छुआ पिलार घर आर का करबे नहीं सुनले पिला दुगमुना लागसी एंता को चल जिमा चल आगो जो जिमा जो नहीं तो सुनले का दुगमुना उठ उठ के मागो मारी दला रे मां तो लगे जीवन पलाबा का से जा बोला ता तो केड़े खा पोलो छे जा का बच्चू ते तमा कहे आइथलार कहे जाऊ छ मुई काई आइथिनी मुई हे बाबा निके मान निके भगवान के मोर दुख सुख सब जणे आइथिली ते सुनले भाल नहीं सुनली जे दुगमुना हे घर के जाउथिनी आहा जीवाटा जीवा पुता तमन्ना गाने को हार जीवो ई मां मुई काहे जासी रे मां देखु चेरा उतर भेने केता धमकौ छे हां चाह वाला निके जा ये मां चाह वाला के न ध्यान रे ओछन जे हमर जिमी तक चाह के देबु ना तोर पेट गरम जे ना गए एता गुचार उचार करछु जे इनर कना हो तुई संजा पुजारी छे ई मंदिर और पुजारी अरे खोलिया मुड़ा रे केंती बेर बुड़ा के खपरे डुडा छे दउथिलु ए हमर बाबू खामे वाला जे आन दे जैतनी आथा पेटिया पुजारी ए पुआ मां गो दुई बापू बोला ऐसा भी सब इस नहीं करो काम बोल सा वाला छाड़ू नहीं जिम्मा मु गयो सेती लगे कहछे गुटे आज्ञा आसिकरी हमर कलार शर्मा रखि जंते तांकर सहपरिवा को हमर दक्षिण काली ग्राम देवा देवी सर्वदेवा देवी छत्र घुड़ी रखि दो बरान देखवे और बारे हरि बोल ए तते कहि दमी खुला खुली है गो तते कहि दमी खुला खुली गो मोर नाटा है गो मोर नाटा माइकी मोर नाटा तुती छोएली मारी दला रे मां देखु रे बाबू झुमरू छु तमाचा धोती धूती नहीं दूती दूती टूट के नहीं भागा मो मामू गो सत्ते पांच का रुकी देबो देखो दे दे चाय पानी ना हले रुकी देमु चाह पानी हां रे आई दो गई बिचरा के ठीक दियो पियो नी मुई नहीं पिए आमे नहीं पियो चाह बोले चलू नहीं ना गो मामू गो सत्ते पांच का रुकी देबो तो ए तते कहि दामी खुला खुली हे गो तते कहि दामी खुला खुली गो मोर नाटा हे गो मोर नाटा माइकी मोर नाटा दूती छोएली ए तते कहि दामी खुला खुली हे गो संकु कहि दामी खुला खुली गो मोर नाटा हे गो मोर नाटा माइकी मोर नाटा दूती छोएली आकिना को जल कपाल सिंदूरा आकिना को जल कपाल सिंदूरा मामू गो मर्तबे कर पतरी माली मर्तबे कर पतरी माली गो मोर नाटा है गो मोर नाटा माइकी मोर नाटा दूती छोएली तते कहि दामी खुला खुली है गो तते कहि दानी खुला खुली गो मोर नाटा माइकी मोर नाटा माइकी मोर नाटा दूती छोएली मामू गो आगसुरा सागंधर पपिता महर ग माबर सुभाग्यवती आग मामू माबर सुभाग्यवती ई गला कपूर रे गला कबी सुग ना दे छन ग दुती आग मामू ना दे छन ग दुती इसुरा सागंधर पपिता महर ग माबर सुभाग्यवती आग मामू मामर सुभाग्यवती ई गला कपूर रे गला कबी सुग ना दे छन ग दुती आग मामू ना दे छन ग दुती लदर फंदर कथा सब मुई जानी छे लदर फंदर कथा सब मुई जानी छे मैना रे खसुआ मां पर खसबे लदर फंदर बोल छे
ই লন্দর ফন্দর বেলা কানা নেই জানুছু কানা পর নাই জানা তি অণগ তত পছে আর খুতে হেসু গছা কা বস কাম কর দেখছে তাই খুদ আসি দেখুছু রে আউতর বেনে লন্দর ফন্দর বেলা নেই জানবা ই লন্দর ফন্দর বলে তুই তো জানিছু মি হচ্ছে ছুয়া পিলার মা এটা জান কইছন হই হেলা ছুয়া পিলা মা হেলা কা করবু আমার মনুষ্যটা ঘুড়া মদুয়া এ প্রভু দিনে যদি এন্তা লুক বাক ঘরকে পলেই গলু কি কেন তিহার বার হেই গলা মত পান্ডিকে পি দেলা 3 দিন তো ঘরের মুহনি দেখে মনুষ কে সে দেখুছিস আমার মনুষ গো মুহনি দেখে ঘরের মনুষ নে দেখে যে মুই কা করছি জানিছু কা করছ হে মনুষ মদুয়া হেলা বলি করি মামু গো সে আজ্ঞা আসিকি আমার কলার সম্মান রখিছন্তি তাঙ্কু আমার দক্ষিণ কালী গ্রাম দেবাদেবী সর্ব দেবাদেবী ছত্র ঘুড়ি রকি দেবেন দেখেন হরি বল তাঙ্কর সহপরিবার যাই গলে বি সর্বসুবরে যাবেন দেখেন হরি বলো ই লন্দর ফন্দর বইলে হ্যাঁ মনুষ মদুয়া হেলা বলি করি যাহা বি তো মাইকিনা জন্মতে পাইছু ই ছুয়া পিলাকু ভুকে মারবু নাই নাই কাহবো কে মারু মুই কা করছি জানিছু হ্যাঁ মনুষ ঘরে নাই থিলা বি তোর মাঝিকে হে তোর মাঝিকে সে তোর মাঝিকে এন্তা করে 5টা 8টা 9টা 10টা সকাল পারে ঠোল কর দেছি আর পোলারুয়া হাউ জুড়ঘিচা হাউ যে কোনসি রোড রাস্তার কাম মানে আসলে মালিক মান কোনে রেড ফেড পটাই দেছি আর সে মাঝি মান কো ঠেলি দেছি হামা চিচি তাকনিকে পটাই দেছি কাম ধন্দা করবা লাগি কিনা যেতে মাই কিনা দেখুছু মতে নাই বুঝলে কোনসি কাম করো নাই পছরাই দেখ না গো বড়মা সতে পচরা নাই যে বইলা নেই বুঝলু কেন আমার মাইকিনা আমার ঘর সর্দার আছে মুই সর্দার হ্যাঁ কাজে সতর মেচা হইতে ছি কাল মুই আবাগ ধরা ওদা বসে না সজবি রে কিরা মুহে মুই কা এরা সর্দার যে মোর মে চাতি তাকা কা সর্দার সে দেখুছু আউ মুই তো লেডি সর্দার মুই তো লেডি সর্দার ই কান মুহানে টুনো বি হলে নে পারু জানুছু দেখুছু এটা যে মামু গো আলোদর ফদর কথা সব মুই জানিছে এমা আলে রে তো ঘরর লোক ইটা সে বড়খা দাদা খা দোদা হয়ে সে টিকারো কেন টিকা জানলু কা বটিকা বটিকা কি শান্তিকা যে না হো পচরা নেই যে বটিকা বটিকা রে বটিকা কি বটিকা বটিকা বলিছে দেখুছি বটিকা খাইবো কা বড় টিকা হই মামু গো আর রাধা কৃষ্ণ উলগিটে হউছে গো দাদা কি আইছো একলা আইছন বিচরা কাকা সারি কে রাইছে বাকা মামু গো আর রাধা কৃষ্ণ সেবা নীতি মুই করুছে করিব হেলে কা করছি জানিছু এ গীতা কুনা মারুথি সে ভালি হাই গো গীতা কুনা মারুথি সে ভালি গো মোরনাটা হাই গো মোরনাটা বাকি মোরনাটা দুতি চয়লি এতটা কই জানি খুলা খুলি হাই গো সম্পু কই জানি খুলা খুলি গো মোরনাটা বাকি মোরনাটা হাই গো মোরনাটা দুতি চয়লি मरना का हेला कि नहीं হেলা কিনে বলছো होय মতে টিকে নি হেলা ডো লাগুছে ई में मरना का नहीं हेला तोर दिए मुई देखसी रहते बेंडुलिया दया माया बेला टिके नहीं নাই দয়া আছে মাজা নাই নো काली तो माया हो जाई देलु सबू मार साथ घरे जे मामू बोले इनो नागा कहले हेबे ইনটা ठीक होचे हेन तारे इनोटा भी कहि दउ चार बाहरटा भी कहि दउ छे ইনটা केनता जानि छु हाथी लगी सतकी बिले तोर कथा बार्ता सुनी करी कहां से आगे आटे आसिकरी मते कथाटे देछन पचरे